ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग संगीता यादव के जय जोहार। आज के प्रमुख समाचार। छत्तीसगढ़ के प्रवासी मजदूर, पढ़इया लइका समेत करीबन 1200 मनखे मन ल लेके गुजरात ले पहिली विशेष ट्रेन आज बिलासपुर रेलवे स्टेशन पहुंचिस। पूर्व मुख्यमंत्री अजीत जोगी के स्थिति अभी भी चिंताजनक बने हे। विशेषज्ञ डॉक्टर के टीम ह लगातार निगरानी करत हे। अउ प्रदेश के कुछ एक जगह म नमक के किल्लत होय के अफवाह। शासन ह कहिन हे कि नमक के कोनो कमी नइ हे। उहें, राज्य सरकार डहार ले प्रदेश के 56 लाख राशन कार्डधारी मन ल निशुल्क नमक बांटे जाही। अब समाचार विस्तार ले। छत्तीसगढ़ के प्रवासी मजदूर, पढ़इया लइका, संकट म पड़े अउ मेडिकल आवश्यकता वाले करीबन 1200 मनखे मन ल लेके गुजरात ले पहिली विशेष ट्रेन आज बिलासपुर रेलवे स्टेशन पहुंचिस। ए ट्रेन अहमदाबाद, गोधरा, रतलाम, बीना, कटनी अउ पेंड्रा रोड होवत बिलासपुर पहुंचिस। ए ट्रेन म मुंगेली जिला के 20, जांजगीर चांपा जिला के 53 अउ दुरूग जिला के 11 मनखे घलो शामिल रिहिस। बिलासपुर जिला प्रशासन डहार ले ट्रेन ले अवइया यात्री मन के स्वास्थ्य परीक्षण बर 80 मेडिकल स्टाफ के ड्यूटी लगाए गे रिहिस, जेमा 28 डॉक्टर, 18 लैब टेक्नीशियन अउ 22 पैरामेडिकल के स्टाफ रिहिन। एखरे संग सुरक्षा बर पुलिस अउ आरपीएफ के जवान तैनात करे गे रिहिस। स्टेशन अउ आसपास के क्षेत्र ल सैनिटाइजेशन करे बर निगम के कर्मचारी के अमला मौजूद रहिन। ट्रेन के स्टेशन पहुंचते ही एक बार म एक-एक करके चार बोगी ले यात्री मन ल उतारे गिस। उतरे ले पहिली जम्मो यात्री ल हैंड सैनिटाइजर अउ मास्क दे गिस। स्टेशन के हर गेट म स्वास्थ्य विभाग के टीम डहार ले यात्री मन के स्वास्थ्य परीक्षण बर अउ स्क्रीनिंग करे गिस। मजदूर मन ल स्टेशन ले बस म ओखर गांव अउ जिला म भेजे के व्यवस्था करे गिस, जिहां ओमन ल क्वारंटाइन सेंटर म राखे जाही। बिलासपुर जिला के मनखे मन बर 60 बस के व्यवस्था करे गे रिहिस। स्टेशन के बाहिर छह एम्बुलेंस घलो तैनात रिहिस। अइसने, काली पंजाब के पठानकोट ले श्रमिक स्पेशल ट्रेन चांपा आही। ए ट्रेन म कोरबा अउ रायगढ़ जिला के श्रमिक घलो आही। एला देखत आज कलेक्टर जेपी पाठक अउ पुलिस अधीक्षक पारुल माथुर ह वरिष्ठ अधिकारी मन संग चांपा रेलवे स्टेशन के निरीक्षण करिन। रायपुर रेलवे स्टेशन म 13 मई ले देश के आने-आने राज्य मन ले छत्तीसगढ़ के मजदूर मन ल लेके आने-आने ट्रेन के आय के संभावना हे। इही बीच, राज्य सरकार ह लॉकडाउन के सेती आने राज्य म फंसे छत्तीसगढ़ के मजदूर, पढ़इया लइका, संकट म पड़े लोगन अउ डॉक्टरी इलाज के जरूरत वाले मनखे मन बर वापसी खातिर 15 स्पेशल ट्रेन चलाय के योजना बनाए हे। ट्रेन के संचालन चरणबद्ध तरीका ले करे जाही। ट्रेन म आय बर लोगन ल राज्य सरकार डहार ले जारी लिंक म ऑनलाइन रजिस्ट्रेशन करवाना जरूरी होही। राज्य सरकार ह ऑनलाइन रजिस्ट्रेशन बर लिंक घलो जारी करे हे। छत्तीसगढ़ वापसी के इच्छुक मनखे cglabour.nic.in/covid19migrant registration service e.aspx म जाके रजिस्ट्रेशन करा सकथे। अउ एखर अलावा हेल्पलाइन नंबर 0771 244380, 910 984992 घलो जारी करे गे हे। भारतीय रेलवे ह काली ले यात्री रेलगाड़ी के सुविधा शुरू करे के घोषणा करे हे। शुरू म 15 रेलगाड़ी चलाए जाही। ए रेलगाड़ी नई दिल्ली ले डिब्रूगढ़, अगरतला, हावड़ा, पटना, बिलासपुर, रांची, भुवनेश्वर, सिकंदराबाद, बेंगलुरु, चेन्नई, तिरुवनंतपुरम, मडगांव, मुंबई सेंट्रल अउ अहमदाबाद बर रवाना होही। छत्तीसगढ़ बर एक ट्रेन नई दिल्ली ले बिलासपुर आही। अधिक जानकारी के मुताबिक, ए ट्रेन म आरक्षण बर बुकिंग अब ले थोरिक देर बाद शुरू होही। बुकिंग आईआरसीटीसी के वेबसाइट के माध्यम ले करे जा सकही। रेलवे स्टेशन म टिकट बुकिंग काउंटर म कोनो भी टिकट जारी नइ करे जाही। सिर्फ कंफर्म टिकट वाले यात्री ल ही रेलवे स्टेशन म प्रवेश के अनुमति होही। यात्री मन ल फेस कवर या मास्क लगाना जरूरी हे अउ वो मन ल अपन स्क्रीनिंग कराना होही। सिर्फ उही यात्री ल ट्रेन म चढ़े के अनुमति होही, जउन मन म कोरोना के कोनो भी लक्षण नइ होही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बढ़न बाचे समाचार कोति। पूर्व मुख्यमंत्री अजीत जोगी के स्थिति अभी भी चिंताजनक बने हुए हे। विशेषज्ञ डॉक्टर के टीम श्री जोगी के स्वास्थ्य के लगातार निगरानी करत हे। मेडिकल बुलेटिन म बताए गे हे कि श्री जोगी कोमा म हे अउ ओमन ला वेंटिलेटर म राखे गे हे। डॉक्टर मन के कहना हे कि अवइया 24 घंटा ले 48 घंटा के दौरान श्री जोगी के मस्तिष्क के गतिविधि के निगरानी करे जाही। उखर इलाज राजधानी रायपुर के एक निजी अस्पताल म चलत हे। खबर के मुताबिक, शनिवार बिहनिया श्री जोगी के तबीयत अचानक बिगड़ गे रिहिस। एखर बाद ओमन ला इलाज बर अस्पताल म भर्ती कराए गे रिहिस। इही बीच, राज्यपाल अनुसुईया उइके, विधानसभा अध्यक्ष डॉक्टर चरणदास महंत अउ पूर्व मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह ह आज अस्पताल पहुंच के श्री जोगी के स्वास्थ्य के जानकारी लीन अउ ओखर जल्दी ठीक होए के कामना करीन। एम्स रायपुर म भर्ती कोरोना संक्रमित चार अउ मरीज ल ठीक होए के बाद आज अस्पताल ले छुट्टी दे गे हे। एमन ल मिलाके पाछू 24 घंटा म कोरोना संक्रमित 10 मरीज ठीक होके घर लहुट चुके हे। काली दुरूग के छह मरीज ल ठीक होए के बाद अस्पताल ले छुट्टी दे दे गे रिहिस। आज जउन चार मरीज ल एम्स रायपुर ले छुट्टी दे गे हे, ओमा सूरजपुर अउ कबीरधाम जिला के दू-दू मरीज शामिल हे। एम्स के निदेशक डॉक्टर नितिन एम नागरकर ह बतइन हे कि फिलहाल एम्स म छह मरीज के उपचार चलत हे। सबो मरीज के हालत स्थिर बने हे। प्रदेश के कुछ एक जगह म नमक के किल्लत होए के अफवाह के सेती अफरा-तफरी के स्थिति आ गे रिहिस। फेर प्रशासन ह नमक नइ मिले के अफवाह ल गंभीरता ले लेवत छापा के कार्रवाई घलो करिन। हमर संवाददाता ले मिले जानकारी के मुताबिक, राजनांदगांव म नमक नइ मिले के अफवाह के बाद नमक लेवइया मन के दुकान म लंबा-लंबा लाइन देखे गिस। कुछ एक व्यापारी डहार ले नमक के स्टॉक जमा करे के शिकायत घलो मिलिस। एमा कलेक्टर के आदेश म कतकोन दुकान मन म छापा घलो मारे गिस। इही बीच, तहसीलदार ह दुकान मन ले कोनो मनखे ल खाद्य सामान के जमाखोरी नइ करे के चेतावनी दीन। ओती, दुरूग जिला म घलो नमक के किल्लत होए के अफवाह के बाद लेवइया मन म अफरा-तफरी मच गे। ग्राहक डहार ले दुकान म जादा मात्रा म नमक के मांग करे जाए के बाद व्यापारी मन के स्थिति ल नियंत्रित राखे बर निर्धारित मात्रा म नमक ल बेचे गिस। खाद्य नियंत्रक सीपी दीपांकर ह बतइन हे कि थोक व्यापारी मन ल नमक के भंडारण ल लेके चर्चा होइस, जेमा व्यापारी मन ल स्पष्ट करिन कि बाजार म नमक के कोई कमी नइ हे। ओमन लोगन मन ले अपील करे हे कि अफवाह ऊपर ध्यान झन देवय, शहर म पर्याप्त मात्रा म नमक हवय। इही बीच, राज्य सरकार डहार ले प्रदेश के 56 लाख राशन कार्डधारी मन ल निशुल्क नमक बांटे जाही। लॉकडाउन के सेती खाद्य पदार्थ अउ जरूरी सामान के पर्याप्त उपलब्धता अउ आपूर्ति के संगे संग एखर बाजार कीमत के घलो सरलग निगरानी करे जात हे। बीजापुर जिला म आज पुलिस अउ माओवादी के बीच होए मुठभेड़ म केंद्रीय रिजर्व पुलिस बल, सीआरपीएफ, के एक जवान शहीद होगे। मिले जानकारी के मुताबिक, ए मुठभेड़ मिरतुर थाना क्षेत्र के हुर्रेपार के जंगल म होइस। आकाशवाणी रायपुर के प्रादेशिक समाचार एकांश ह कोरोना महामारी ले निपटे बर करे जात प्रयास म एक ठन विशेष कार्यक्रम प्रस्तुत करत हे। कोरोना से जंग, जनता के संग नाव के विशेष कार्यक्रम के 12वां कड़ी काली बिहनिया 10:30 बजे ले प्रसारित करे जाही। एला छत्तीसगढ़ स्थित आकाशवाणी के जम्मो केंद्र मन ह बिहनिया 10:30 बजे ले एके संघरा प्रसारित करही। आखिर म प्रमुख समाचार एक घौं फेर। छत्तीसगढ़ के प्रवासी मजदूर, पढ़इया लइका समेत करीबन 1200 मनखे मन ला लेके गुजरात ले पहिली विशेष ट्रेन आज बिलासपुर रेलवे स्टेशन पहुंचिस। पूर्व मुख्यमंत्री अजीत जोगी के स्थिति अभी भी चिंताजनक बने हे। विशेषज्ञ डॉक्टर मन के टीम ह लगातार निगरानी करत हे। अउ प्रदेश के कुछ एक जगह म नमक के किल्लत होय के अफवाह, शासन ह कहिन हे कि नमक के कोनो कमी नइ हे। उहें, राज्य सरकार डहार ले प्रदेश के 56 लाख राशन कार्डधारी मन ल निशुल्क नमक बांटे जाही। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।